ए भाई। हाँ भाई। सुन ले रहनी की बियाह के लड्डू जे खाला पछताला और जे ना खाला वो पछताला। एकदम सही। तो सोचनी एकर एक बार स्वादे ले लेवल जाओ। पर भाई ये कहावत सोरो आना सही बा। ये लड्डू नहीं खे बम बा बम। हमेशा छाती पे ब्लास्टे करत रहेला। आ खाली छातीये पे ना, ऐसा जगह ब्लास्ट करेला ना डॉक्टर के दिखावे लायक बा आ ना पुलिस के बतावे लायक बा। यार समझ में नहीं आवत कि का कइल जाओ। हिलावा लोग डाली पकड़ के लड्डू खइबा बियाह के। अरे कुकुर करनी गु पंथ। अरे तोन्नी का औकात में लड्डू खाए के। ए पाणे जरला पे खोर मत। का मतलब अरे तोर? अरे बिल्कुल महाराज लोग, बियाह के लड्डू है कसार ना। अरे एमे तो प्यार के घी डाले के पड़ेला। अच्छा दुलार की चीनी। अच्छा हाँ। चुम्मा चुम्मी के किशमिश बादाम डाले के पड़ेला। तब जाके तैयार होला बियाह के स्वादिष्ट लड्डू। ए भाई चोले के लड्डू के स्वादिष्ट बनावे खातिर थैंक यू। पार्वती कहाँ बाड़ू हमर जान? आई हो दादा। स्वामी रहुआ आ गई नी? स्वामी हाँ हम आ गए नी प्रिय। पता बा प्राणनाथ, आज हमार मन बहुत घबरात रहे। रहुआ एकदम सही समय पर आ गई नी। तारा मन के घबराहट के एहसास हमरा रास्ते में हो गई रहे हो। यही से हम सिवान के उजाय मार्केट में जाके तारा खातिर ई हाई नेट वाला साड़ी लेके आइल बानी। हाँ खाली हमरा खातिर ना ना अपना खातिर भी लेके आइल बानी। हाई देखा। हे देवी माँ, तू साचो में हमार लाज बचा ले लू। अब बाबा जजमान भोजन पानी हो गई, कुछ दक्षिणा मिल जाए। हाँ हाँ पंडित जी ई ली रघुली। पंडित जी तनी आशीर्वाद दे दी हमने के। सौभाग्यवती भव, पुत्रवती भव। रघुआ काहे खड़ा बनी? आशीर्वाद ली ना। पैर छुई पंडित जी के। अच्छा बाबा बाबा आयुष्मान भव जी। घर में बहुत काम बाटे, हम जाते नहीं। अबा बाबा बर्बाद हो गई नी। आई लव यू जान। का जी रउआ बड़ा मूड में बानी? आज ईमान ठीक नहीं खे लागत। अगर पांजा में जान होखे तो ईमान कैसे ठीक हो सकेला? अच्छा एगो बात कही? कही ना। हम अपना जान खातिर एगो सामान लेके सच? बताई ना का लेके आइल बानी? तू सोचा? कान के झुमका? ना ना थोड़ा नीचे। तो फिर गला के चेन? थोड़ा और नीचे। अच्छा 100% हमार मनपसंद अंगूठी लेके आइल बानी। दी ना। ना ना थोड़ा सा और नीचे के बा। बंद करी अपन ऊपर नीचे।